हाय फ्रेंड्स, कैसन बानी आप सब। हम लड्डू राजा भोजपुरिया आप सबके दिल से धन्यवाद थैंक यू करतनी। ऐसे कि हमार गाना एगो आई रहे का करे कुकरा जालू। गाना के बहुत रउआ सब दुलार प्यार दिले रहनी, बहुत सपोर्ट दिले रहनी। असही एक और गाना आई रहे हिया ई कौना घर की लड़की दुपट्टा में से दही छलकी। उहो गाना के बहुत बढ़िया रिस्पांस मिलल। आ हाले फिलहाल में 2 दिन पहले एगो गाना आइल हटे भातार मारे पुअरा बिछा के, जौन गाना भी अच्छा चल रहल बा रउआ सबके बीच। देखी अपना स्टूडियो में आइल बनी LCD म्यूजिक भोजपुरी भगवती रिकॉर्डिंग स्टूडियो अपन हटे। देखिए असही दुलार प्यार बनैले रही अपना छोट भाई लड्डू राजा भोजपुरिया के। असही चटकदार गाना रउआ सबके सुने के मिली, बजावे के मिली। बस असही आशीर्वाद बनैले रही, सपोर्ट कैले रही। एकदम धन्यवाद, थैंक यू। बस बनल रही, बनैले रही।